सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। पवन सुत हनुमान की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। संत समाज की जय। महामाया माता की जय। परम पूज्य गुरुदेव महाराज की जय। लखन सियावर रामचंद्र के पावन चरित महान। महान। लखन सियावर रामचंद्र के पावन चरित महान। महान। छत्तीसगढ़ी निज भाखा मा करौ तनिक गुणगान। राम लखन के पइयां लागौं, भरत शत्रुघ्न वंदन हे। वंदन हे। ऊंखर चरण के धुर्रा माटी, मोर माथा के चंदन हे। सियावर रामचंद्र की जय। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावौं ग तोर गुण राम, तोला गोहरावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। सुमर सुमर के, सुमर सुमर के गावौं ग तोर गुण राम, तोला गोहरावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। सुमर सुमर के। हमन घोर कलजुगिया मन के करम धरम नइ जानेन गा। पाप ले उपजेन पाप म बाढ़ेन, पाप म जिनगी पहाएन गा। हमन घोर कलजुगिया मन के करम धरम नइ जानेन गा। पाप ले उपजेन पाप म बाढ़ेन, पाप म जिनगी पहाएन गा। नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मरम, नइ जानन तोर भाव भजन, नइ जानन हम तोर मरम। तभो ले प्रभु तोर दया दरस बर बइठे आस लगाए हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। भरत शत्रुघ्न लखन सिया संग महावीर ल बलावत हन। सुमर सुमर के। बसोर लेहव रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहव। लंका शिखर ऊपर अंगारा, अति विचित्र होई अखाड़ा। बैठ जाय तेहि मंदिर रावण, लागे किन्नर गुण गण गावन। अर्जी ल हमरो कर लेबे तैं कबूल। हो, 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 हो। बिनती ल हमरो कर लेबे तैं कबूल। भूल चूक क्षमा करिहौ, दुख दर्द करिहौ दूर, पता सोर लेहौ। भूल चूक क्षमा करिहौ, दुख दर्द करिहौ दूर, पता सोर लेहौ। पता सोर लेहौ रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहौ। ओ पता सोर लेहौ रामा, जोर लेहू हमला, अपन चरण कमल म जोर लेहौ। रघुनंदन हमर पता सोर लेहौ। रघुनंदन हमर पता सोर लेहौ। सियावर रामचंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कवीस कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। छमिहौं सज्जन मोर ढिठाई, सुनिहौं बाल बचन मन लाई। जो बालक कहत तोरी बाता, मुदित भये सुनि पितु अरु माता। ग्राम रसेड़ी के छोटे बड़े लइका सियान बड़जन पुरजन पुरवासी नगरवासी समेत ग्राम के कर्णधार परम आदरणीय सरपंच महोदय, उप सरपंच, संगे संग समस्त पंचगण और दूर दराज से आए हुए मंडली के जम्मो सदस्य अउ आज के समान, आज ब्रह्म के समान उपस्थित निर्णायक समिति, आप सबो झन के चरण कमल म हमर राम किंकर मानस परिवार, करमदा बलौदा बाजार के जम्मो साथी मन के तरफ ले सादर प्रणाम प्रेषित हे, स्वीकार करहू। अउ भगवान श्री रामचंद्र जी के अनपायनी गाथा, लंका कांड के प्रसंग, जेन ल एकाक कनी कहे के प्रयास करत हन। काबर सियान मन कहे हे, लउहा लउहा के रंधना अउ समय के बंधना, ये दूनों चीज ह अच्छा सेट नइ खावय कहिके। काबर आज पहिलीच ले ही ये समय ह बंधा गे हे, अउ रात्रि तक बहुत हो गे हे। मंडली आई रामायण में, समय बंध गया गायन में। गायन में। अब क्या गाएगा कलाकार तो क्या कहेगा टीकाकार। टीकाकार। टोली अधिक है, समय 40 मिनट की रखो, ये समिति वालों की हिदायत है। हिदायत है। समय थोड़ा और बढ़ाओ, समय थोड़ा और बढ़ाओ, ये टोली वालों की शिकायत है। शिकायत है। समिति वाले मन टोली वाले मन ल पूछे, समय ल काबर बढ़ाए बर कहिथव गा? त टोली वाला मन बतावय, लंबा लंबा टीका है, लंबा लंबा गाना है। समिति वाला मन कथे, काट काट के गा लो, महंगाई के जमाना है। जमाना है। हैं? जेन रामायण ला 2 साल 7 महीना अउ 26 दिन संस्कृत के हिंदी अनुवाद करत लगे हे, तेला 40 मिनट में मैं कते कन कर डरहूं। देखत हन जतका कन होवत हे, तभो सियान मन कहे हे, 10 ठन पिकरी ल नइ खा के, हैं, एक ठन डूमर ला खा ले। तो 40 मिनट में जे ठन चौपाई के अर्थ होही, आओ प्रयास करथन चर्चा करे के। लंका कांड के प्रसंग, सीधा पढ़बे त लंका कांड, अउ उल्टा पढ़बे त लंका का ल, माने सीधा पढ़बे त लंका कांड, अउ उल्टा पढ़बे त काल कांड। जेन दिन ले माता जानकी के हरण करके आए रिहिस हवय, तेन दिन ले राजा रावण के सूतक लग गे रहिस। आज राजा रावण हे, तेन ह लंका के शिखर म सुंदर विचित्र महल बने रहिस ओकर। लंका शिखर ऊपर अगारा, अति विचित्र तहँ होई अखारा। लंकापुरी असन व्यवस्था आज तक के कोनो मेर कोनो अपन बर करे घलो नहीं होही। सोन के परकोटा म लंकापुरी बने रहिस हे। अब सोच के देख, जेन लंकापुरी सोन के परकोटा म बने रहिस, तेन कइसना होही। आज तो महतारी मन ह दतका बड़ सोना बर बहुत विचार करे लगथे, घेरी घेरी रिक्वेस्ट करे लगथे। 3 साल होगे महाराज, हैं? 3 साल होगे घेरी घेरी कहत, लेकिन चेते नहीं करत हो। तभो ले जतका बड़ सोन के कुटका ह नइ लेवावय, लेकिन लंकापुरी के राक्षसीन मन ह सोन के पर्दा म गोबर थाप दे। सियावर रामचंद्र की जय। ले तो बता कइसना, है ना? माने राजा रावण के पास कोनो चीज के कोई कमी नहीं रहिस हे, न अन्न के कमी रहिस हे, न धन के कमी रहिस हे, न तो जन के कमी रहिस हे। लंका वर्णन म तुलसीदास जी महाराज बताए हे, गिरि त्रिकूट म बसे वो लंका, जिहाँ राज करे राजा रावण। राजा रावण। दुनिया भर ला कब्जा करके बड़ अत्याचार करे रावण। चारों मुड़ा 100 जोजन सागर, रखवार जिहाँ के बड़े बड़े। बड़े बड़े। थर थर कांपे सब ऋषि मुनि, देवता कर जोरे खड़े खड़े। भाई म कुंभकर्ण बलवीर, बेटा म मेघनाद बेजोड़। बेजोड़। ब्रह्मा के बनाए लंका म घर माणिक के 1 करोड़। 6 करोड़ घर बने खदर के, 9 करोड़ स्फटिक मणि के। स्फटिक मणि के। जगमग जगमग अलख चिन्हावय, 1000 करोड़ घर नीलमणि के। उत्ती बुड़ती रक्सेल भंडार, दरवाजा चार चौकोना हे। चौकोना हे। 4 लाख चांदी के घर अउ 4 लाख घर सोना हे। ले तो बता। अच्छा, एक ठन अउ जतका टीकाकार हे, तेन मन कहिथे, बहुत सुनथंव भाई, कि सोन के लंका म आगी लग गे, सोन के लंका म आगी लग गे। अतका झन बइठे, विचार के देखा, सोन के लंका म, सोन म कभू आगी लगथे? हैं? नइ लगे। अउ जेन 6 करोड़ खदर के घर रहिस ना, तेन म आगी लगे रहिस। सियावर रामचंद्र की जय। माता पार्वती कैलाश पर्वत भगवान भोलेनाथ शंकर ला कहय, कस प्रभु, त ओतका बड़ लंका म कोनो सत्कर्मी सद्धर्मी नइ रहिस हवय का? तब भगवान भोलेनाथ शंकर माता पार्वती ल कहे हे, पार्वती, तीन झन के भरोसा म लंकापुरी ह टिके रहिस हे। काखर काखर? एक तो माता मंदोदरी, अउ एक तो विभीषण महाराज, अउ एक तो सुलोचना। गुणवती बहू हे सती सुलोचना, सास मंदोदरी पटरानी हे। पटरानी हे। 11 अरब 31 करोड़ 14 लाख घर छानी हे। अउ इही घमंड म ना रावण ह फूले रहय। जब बइठय ना, त सिंह के समान बइठय रावण। अउ बहुत विशेष बात ए रहिस हे, आज दुनिया के मनखे हे तेन ह मरना डर्राथे, काली ते मरबे अइसे के कहि दिही, ततके म आदमी के रात भर नींद नइ परही। लेकिन रावण ह अपन मरना ल अंगोवत रहिस। सियावर रामचंद्र की। पृथ्वी पर जिसने जन्म लिया वह अवश्य एक दिन मरता है। मरता है। जो जलता है वह बुझता है, जो फरता है वह झरता है। कोई कहता है सोने की महल बनाएंगे, बनाएंगे। और कोई कहता है शहंशाह बन जाएंगे, बन जाएंगे। मगर ये कोई नहीं कहता कि जीवन की क्या औकात है। औकात है। चार दिनों की चांदनी प्यारे, फिर अंधेरी रात है। पहिली ले सोच डरिस रावण ह, अगर वो कोनो साधारण मानव होही त मोर हाथ के द्वारा मारे जाही, अउ अगर कहूँ ब्रह्म होही त ओखर द्वारा मैं मर के मोर परिवार समेत ला तार दूहूँ, अइसे के विचार करे रहिस। सुर रंजन भंजन महि भारा, जो प्रभु लीन्ह मनु जैं अवतारा, ता सन जाय बैर हठ करिहौं, प्रभु सर मर भवसागर तरिहौं। होई भजन न तामस देहा, मन क्रम वचन मंत्र दिठ एहा। ए पांच तत्व के शरीर म अहंकार के अलावा अउ एकाक कनिक भक्ति के जगह नइ हे। पांच तत्व के काया बने हुए, जियत हीरा जस मोल हे। मोल हे। मरे म कौड़ी के दाम नइये, फुटहा मांदर कस खोल हे। क्षिति जल पावक गगन समीरा, शरीर बने हे पांच म। पांच म। तन सोन अवर भक्ति सुहागा, एला राख तपस्या के आंच म। दुनिया जाना सबला हे। सबला हे। माया बीच बजरिया लफड़े लफड़ा हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। माया बीच बजरिया लफड़े लफड़ा हे। रथ पालकी म चढ़ के कतको चल दिन हे। रथ पालकी म चढ़ के कतको चल दिन हे। बेड़ी अउ हथकड़ी म ककरो भुगतना हे। होही बिदा तोर एक दिन घर के अंगना ले। अंगना ले। कहाँ बुचकबे यम के मुश्किल बंधना ले। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। माया बीच बजरिया लफड़े लफड़ा हे। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण पढ़ ले। दुख मा दुख, सुख मा सुख मिलथे, कहूँ पता कर ले। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण पढ़ ले। सुख मा सुख, दुख मा सुख मिलथे, कहूँ पता कर ले। आही तीरथ ले जाही तोला यमराज के दूत हा। होके सुजानिक कइसे बन गे तैं बइहा भूत हा। आही तीरथ ले जाही तोला यमराज के दूत हा। होके सुजानिक कइसे बन गे तैं बइहा भूत हा। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण पढ़ ले। दुख मा दुख, सुख मा सुख मिलथे, कहूँ पता कर ले। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण पढ़ ले। दुख मा दुख, सुख मा सुख मिलथे, कहूँ पता कर ले। धनवान घला भगवान भजन बिन कंगला हे। कंगला हे। धनवान घला भगवान भजन बिन कंगला हे। कंगला हे। फेर कोन काम के मोटर गाड़ी बंगला हे। दुनिया ले तो एक दिन जाना सबला हे। सबला हे। माया बीच बजरिया लफड़े लफड़ा हे। बाजही ताल पखावज बीना, नृत्य करही अप्सरा प्रवीणा। रावण के एके स्वभाव रिहिस हवय, दुनिया के जतका सुंदर सुंदर चीज हे तेन सब मोरे करा रहय, इही रावण के भावना हे। अब दुनिया के सब चीज एकर सेती ओकर करा रहय, काबर? वो तो खुद कहे रावण ह गा, हट जाओ मेरे रास्ते से, जमीन से लेके आसमां तक, रास्तों से लेके कारवां तक, सिर्फ मैं ही मैं हूँ। अरे मेरे पग पग चलने से धरती हिल हिल जाती है, जाती है। मात्र अट्टहास के करने से गर्भपात हो जाती है। अउ रावण चले ना तो धरती डोले, अभी पहिली टोली वाला बता दिस। रावण के अतका दबदबा, कहूँ देवता मन देख डरतिस, कहूँ रावण आवत हे अइसे कहिके ना, त पहाड़ पर्वत के खोर्रा म घुसर जाय। रावण के सेनापति मन कहय, महाराज, अभीचे हमन ला आवत देखिस देवता मन, त पहाड़ पर्वत के खोर्रा म घुसर गे, चल भीतरी म घुसर के मार देथन कहय। रावण कहय, मूर्खो, अकल नाम की चीज नहीं है, रावण के पास में रहते हो। का होगे महाराज? रावण कहय, गुफा का दरवाजा छोटा होता है और छोटे दरवाजे में घुसने से पहले शीश झुकाना पड़ता है, और दुनिया हमारे सामने शीश झुकाती है, हम एक छोटे से पर्वत के सामने शीश झुकाएंगे? अगर मेरे डर से देवता अगर कहीं बाहर निकलते हैं तो अंदर ही मर जाएंगे, और कहीं बाहर निकलते हैं तो मेरे चंद्रहास तलवार के द्वारा मारे जाएंगे। अउ देवता मन के सही मरना रहय गा, भीतरी म घुसरे हे, त दंदक म मरत। काबर? आदमी ह त फर्रक दिन म, गर्मी के दिन म एक दिन कहूँ लाइन गोल हो जाथे नहीं, त आदमी के शकल बदल जाथे। कहूँ दिन भर लाइन गोल हे, संझा कन कहूँ माता राम मन कुआं बोरिंग म कहूँ पानी बर चल दिस, त ओकर सहेली मन देखथे, तेनो मन कहि देथे, कइसे मुंह काना लागत दिखथे वो, फेयर लवली नइ लगाए हे का, अइसे कहे लाग जाथे। हैं? त पथरा के दरचा म घुसरे हे त का गति होवत होही, ले तो बता तें। देवता मन के मरना रहय, परवस क्या है, परवस्ती है, हर तरफ मौत ही आई है। आई है। एक तरफ गिरो तो कुआं है, एक तरफ गिरो तो खाई है। ये स्वभाव रावण के। अब ओतका दबदबा रिहिस हे, माने ओकर पास म काहीं चीज के कमी नइ रिहिस हे। भगवान भोलेनाथ शंकर के पास माता पार्वती कहय, कस प्रभु, त ओकर करा जब सब चीज रिहिस हवय, हैं? त ज्ञान घलो रिहिस हे चार वेद छह शास्त्र के, त भगवान ला कइसे नइ चिन्हत रिहिस हे, काबर नइ चिन्हत रिहिस हे? तब भगवान भोलेनाथ शंकर बतइस, कहिस, पार्वती, ये दुनिया म जेकर पास जादा धन हे, तेला धन के घमंड हे, जेकर पास जादा ज्ञान हे, तेला ज्ञान के घमंड हे, अउ जेकर पास जादा परिवार हे, तेला परिवार के घमंड हे। अउ रावण के पास म काहीं चीज के कमी नइ हे। इसने गोठ ल सुनिस त एक झन सियनहा कहय, हमरे बढ़िया हे भई। त दूसरइया सियान पूछिस ओला, कइसे तोर बढ़िया हे? त ओ कहय, हमला काहींच के घमंड नइ हे। त दूसरइया सियान कथे, तहूं ल घमंड हे। त ओ सियान कथे, ले बता, मोला का चीज के घमंड हे? त ओ सियनहा बतइस, तहूं ल घमंड हे। त का चीज के घमंड हे? त तोला मोला घमंड नइ हे कहिके घमंड हे। सियावर रामचंद्र की जय। अउ रावण के पास म न तो धन के कमी हे, न तो ज्ञान के कमी हे, हैं? त ओला त घमंड होना स्वाभाविक बात हे। ओकर कर एक एक झन योद्धा मन ह ये दुनिया ल जीत लेवय, अइसना ताकतवर योद्धा रिहिस हे। दू चार झन के नाम रामचरित मानस म तुलसीदास जी महाराज लिखे हे। कुमुक अकंपन कुलि सरदा, धूमकेतु अतिकाय, अउ एक एक जग जीत सकै, ऐसे सुभट निकाय। आज भारत के जनसंख्या लगभग 130-32 करोड़ होय हे, जबकि रामचरित मानस म बताथे, रावण के यहाँ लंकापुरी म 72 करोड़ नरंतक मन एक दिन जनम लेके आय रिहिस हे। बताते हैं, ओला कइसे घमंड नइ होही। गणित म बताय भई चौपाई म, नख चौगुन बसु ऊन तहाँ, सप्त आकाश मिलाई, इतने निश्चर एक दिन तो भय रावणपुर आई। नख ला चार गुना करबे त कतका होथे? 10 ठन हाथ के, 10 ठन पैर के, 10 10 20, अउ चार गुना करबे त 20 चौक 80 होथे। अउ वसु मन ह आठ ठन होथे, त आठ ठन वसु उन्ना करबे त 72 बांचथे, अउ सप्त आकाश मिलाई, त सात ठन शून्य मिला देबे, सात दू नौ अंक होथे। अब पहिली दूसरी वाले कस तहाँ तेहा जोड़ ले, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़, 10 करोड़, अइसे 72 करोड़ नरंतक मन एक दिन जनम लेके आए हे। त धन म घलो कमी नइ रिहिस हे, जन म घलो कमी नइ रिहिस हे। भगवान भोलेनाथ शंकर कहय, कइसे घमंड नइ होही पार्वती? अउ इही बात के अहंकार रावण ल रिहिस हे। तभो ले कतेकन अहंकार रिहिस होही? त सब ल तुलसीदास जी महाराज लिखे हे, बतइस। भगवान भोलेनाथ शंकर कहय, टिटहरी चिरई देखे हे पार्वती? अभी अब आप मन देखे धन नहीं, कतका झन देखे, हाथ ऊपर करा तो। टिटहरी चिरई। हाँ, वो दे भाई भर देखे, माखन भाई भर हे। वो टिटहरी चिरई अतका घमंड हे रावण ल, अइसे भी बताय रामायण म। त कइसे? दुनिया के जतका जीव हे तेन मन न सोझ बाय सुतथे, लेकिन वो टिटहरी चिरई भर ह दुनों गोड़ ल ऊपर करके सुतथे। त एक दिन ओकर जात भाई मन पूछे ओला, "कस रे, तोर कोलिहा कुकुर के डर नइ लागे रे?" त वो टिटहरी चिरई ह ओमन ल कहय, "डर तो तुमन ल होना चाहिए, जेन बिला के भीतरी म घुसरे हव। काबर कोनो दिन जझरंग ले बादर कहूं गिर जही, तुम भीतरी म चियां चपका जाहू।" हाँ, त वो टिटहरी चिरई कहय, "मोला का चपका वाले टेंशन हे, दुनों गोड़ ऊपर म, बादर गिरही तहाँ टप ले झोंक लूहूं।" सियान मन कहावत बनाए हे, "टिटहरी गिरी सरा घर का ही रे", अइसे। ये रामायण के बात हे भई, लिखाय हे, भगवान भोलेनाथ शंकर कहे हे, है ना? उमा रावण ही अस अभिमाना, जिमि टिटिभ खग सूत उताना। अइसना घमंड रिहिस ओला। एक ठन कुकरा ल घमंड होगे रहय। कातिक महीना में सियान मन नइ कहिथे, "उठा रे, कातिक नहाय जाहू रे", भिनसरहा होगे, कुकरा बासत हे। एक महीना सुनिस कुकरा ह गा, अब वो कुकरा कहाँ, एक महीना सुनिस ना, तब लगिस कुकरा ल, "अरे दादा रे, मोला अतेक दिन ले पते नइ रिहिस हे, मैं बासथंव तभे बिहनिया होथे।" अब वो दिन ले कुकरा के रेंगना बदल गे, घेंच ल फुलोय फुलोय एती रेंगय, घेंच ल फुलोय फुलोय ओती रेंगय। बड़े कुकरा कहय माई कुकरी ल, "कस वो, आजकल देखथंव ते कुकरा के रेंगना बदल गे हो। अंटियाय अंटियाय रेंगथे ह।" त माई कुकरी ह ना, बलई तीर म टप ले मउर ल धर के ओला पूछिस, "कस रे बाबू, तोर पापा कहत रिहिस रे, रेंगना बदल गे तोर कइसे कहिके?" कइसे तोर रेंगना बदल गे रे, घेंच ल फुले फुले एती रेंगथस, घेंच ल फुले फुले ओती रेंगथस। त वो कुकरा कहय, तुमन नइ जानव वो, मैं कोन जीव अंव तेन ला। त ओकर बड़े माई कुकरा कहय, कुकरीच के पिलवा होही अइसे कहिके कथन रे तहूं ला। काबर सेम ओसने दिखथे तेकर सेती। अउ दोहा घलो पारथे पहाटिया मन, कुकरी के पिलवा रनबन रनबन कहिके। त तहीं बता डर कोन जीव अस तेन ला। त वो कुकरा कहय, सुनो, मैं वो जीव अंव। कोन जीव अस? मैं वो जीव अंव कहय, जेकर बासे ले बिहनिया होथे, अइसे कहिके कहि दिस। सियावर रामचंद्र की जय। ओसने किहिस, घेंच ल झटकारिस तहां बारी कोती रेंग दिस, कोला कोती, ओती बनबिलवा बइठे रहय तेन ह, ओला धर के ओ पार रेंग दिस। रसेड़ी म बिहनिया होथे धन नइ होवय? सियावर रामचंद्र की जय। है ना? तो ये अहंकार भरा हे, जेन भी ये दुनिया में होथे, तेन सब भगवान की कृपा ले होथे। जेन ह 12 घंटा बर चंदा जलाथे, 12 घंटा बर सूरज जलाथे, सूते बर धरती हे, अउ ओढ़े बर आकाश हे, नंदिया म अमृत कस पानी हे, मनखे के जिंदगानी हे। जेन चंदा सूरज के दिया जलावय, बरय तेल बिन बाती के, बिन बाती के। मुंह नइ हे तभो ले गोठिया लेथे, अउ देख लेथे बिन आँखी बिन आँखी के। खावय बिन चाँव, रेंगय बिन पाँव, सरी बुता करय बिन हाथ के। बिन हाथ के। झन कहिबे भोरहा म भैरा हे, सुन लेथे पातर कान के। बिन बक चलय सुनय बिन काना, कर विधि कर्म करय विधि नाना। आनंद रहित सकल रस भोगी, बिन बानी बख्तावर जोगी। ए वो परम परमात्मा हे, हैं? आय हे तेन जाही भइया, अउ इही जाय के रस्ता ल चतवारत रहय रावण ह। जइसे एक ठन नंदिया के दू ठन करार होथे, ओसने ओला सागर कथे, अउ जिहां हमन जिंदगी चलावत हन, तेन ला भवसागर कथे। एकरो दू ठन करार होथे, जनम ह एक ठन करार हे, मृत्यु ह दूसरइया करार हे। सागर के करार म खड़े रहिथे ना, ते रुख के जिंदगी जादा दिन के नइ रहय। काबर? ओ रुख के जरी के माटी ल धीरे-धीरे, धीरे-धीरे ओ नदिया बोहा के अपन म शामिल कर लेथे। ओ रुख नइ चाहते हुए फिर अपन आप ल ओ नदी ल, ओ सागर ल समर्पित करे ल पड़थे। ओसने ए समय रूपी जेन धार हे, तेन मनखे के उमर ल खियावत जाथे अउ नइ चाहते हुए भी एक दिन मृत्यु सैया म सो जाथे। कोनो कवि मन बड़ा सुंदर बात लिखे हे। एक नदिया हे दुई किनार, ठिकाना ए पार ना ओ पार। एक नदिया हे दुई किनार, ठिकाना ए पार ना ओ पार। चलो भैया रे, जिनगी के नैया धारे ला। भजो सिया राम, नइ ते बोहाबे धारे ला। खड़े खड़े रुखवा खड़े जिनगी, सुख दुख लागे दुई दुई दिन के। खड़े खड़े रुखवा खड़े जिनगी, सुख दुख लागे दुई दुई दिन के। माया पीरा नाता हे दिन चारी के, नकली मुना सिर सत सरिस सो, संतत करई विलास। परम प्रबल रिपु शीस पर, तदपि सोच ना त्रास। सियावर रामचंद्र की जय। रावण के ऐश्वर्य ल बताय हे। एक ठन इंद्र कोन कहाय, सैकड़ों इंद्र के तरह एक एक दिन म ऐश्वर्य ल प्राप्त करे वह। अब परम प्रबल रिपु शीस पर, तद्यपि सोच न त्रास। अब बहुत विशेष बात हे, जेखर पास एको कनिक न सुख के कमी हे, न तो साधन के कमी हे, हैं? न ज्ञान के कमी हे। अब प्रश्न ये उठथे, तो अतका ज्ञानी होते हुए रावण भगवान राम ल चिन्हिस काबर नहीं? कोनो संत बहुत सुघर बात बताय हे। आँखी म कहूँ अहंकार के घमंड के पट्टी बंधाय हे, अउ आघू म कहूँ भगवान हे, तो अहंकार के पट्टी बंधाय हे, तो भगवान घलो ह नइ चिन्हावय। जइसे आदमी ह बाहिर म खड़े हे, अउ दुवारी म कहूँ ओलवार लगे हे, पर्दा, अउ वो पार कोनो मनखे बइठे हे, त चिन्हाथे कहाँ कोन ए तेन ह गा? नइ चिन्हावय। अंदर म, भीतरी म आदमी बइठे हे, अइसे लागथे, लेकिन वो कोन ए तेन ह नइ चिन्हावय। वो पर्दा ल हटाबे ना, त पर्दा हटथे तब चिन्हथे, या कका हरस गा, पालगी। माने कब समझ म आइस? जब वो पर्दा हटिस तब समझ म आइस। तो रावण के जेन आँखी हे तेन म घमंड के पट्टी बंधाय रहिस हे। अउ रावण कखरो सामने म झुकना पसंद नइ करे आज तक के। हव, अच्छा, ओखर एक ठन बहुत सुघर पॉइंट रहय, लड़े बर जावय त अकेल्ला। अब अकेल्ला लड़े बर गे हे तेहा, ठीक, त मार खाय हे तभो मारे हे, अउ मारे हे तभो मारे हे। कोनो कोनो लइका ल देखबे तेहा, अकेल्ला दौड़त रही, भर्रा से फुदकिन गिर जथे। अउ सुते सुते देखथे तहाँ, कोनो देखत थोरे हे, कोनो देखत थोरे हे, कोई नहीं देखत हे त अपन कुरथा ल झर्रा लिस, फेर चलिस तहाँ। ये पॉइंट रहिस ओखर। हाँ, वो तो मार खा के आय रहे तभो ले इहाँ आके दहाड़ दे गा। माने पतालपुरी म ग्वालिन अइसे कहिके रावण ल धर ले रहिस हे। ओखर बबा ददा मन लाके छोड़िस, तब कहीं रावण ह इहाँ अइस। कखरो सामने आज तक के नहीं झुके हे वो। एके झन ल भर कहे हे, हनुमान जी महाराज भर ल कहे हे। इहाँ लीला होथे धन नहीं होवय गा? नहीं होवय लीला धन होथे। हैं? हाँ, तो लीला म देखबे त एक कोई देखे हों भाई मैं लीला म। काबर? रावण ह जब मुटका मारथे त हनुमान जी महाराज ह झुक जथे, लेकिन हनुमान जी महाराज के मुटका परथे ना त रावण मड़िया जथे। हैं? रावण जब मड़ियाथे ना त रावण मड़ियाय मड़ियाय कहिथे वो ह, तोला धन्य हे बाबू, अउ तोर दाई ददा ल घलो धन्य हे। हैं? जेन ह रावण ल एक मुटका मड़ियाय बर ते मजबूर कर दे। हनुमान जी महाराज कहे हे ओला, अरे धन्य मोला नहीं हे, हैं? न तो मोर दाई ददा ल धन्य हे। धीरे कन गोठिया, माता अंजना सुनही न त मोर दुवारी म नहीं चढ़न दिही, डेरौठी म नहीं चढ़न दिही। काबर? धन्य तोला अउ तोर दाई ददा ल हे। अउ मान लो जाय कहूँ मोर माता अंजना सुन डरही, हनुमान जी एक मुटका मारिस, रावण नहीं मरिस अइसे कहिके, त डेरौठी म नहीं चढ़न दिही। सियावर रामचंद्र की। अतुलित बलधामं स्वर्ण शैलाभदेहं दनुज कृशानु ज्ञानीनाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणामधीशम रघुपति प्रिय दूतम वात जातम नमामि। अइसन रावण के स्वभाव। सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर कीजिए।